ಸಾರ್ಥಕವಾಗಲೂ ಪಾರ್ಥಿವ ದೇಹವು ಸಾರ್ಥಕವಾಗಲು ಪಾರ್ಥಿವ ದೇಹವು ಪಾರ್ಥ ಸಖಲೆ ಸರ್ವೋತ್ತಮನದು ಸಮರ್ಥಿಸಿ ಜಗದುಡು ಕೀರ್ತಿ ಗಳಿಸಿದವರ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವೆ ರಘುನಾಥ ತೀರ್ಥರ प्रार्थिसुवे पुरुषार्ता प्रदरा नेदृशं स्थलमलं शमलग्नं नास्य तीर्थसलिलस्य समूह नास्ति विष्णुसदृशं ननु दैव सदृशं हितरूपं सत्यवचनगलिवे सूचिसुता आस्ति जन मनर जकत्रिमकुट क्षेत्र निवास पवित्रतम चरित आस्ति क जन मनर क्षेत्र निवास पवित्रतम चरितरा प्राथि सुवे तीर्थरा तथी पुरुषार्थ सुवे प्रदर व्यासराजगुरुवर्यरचित तात्पर्यचन्द्रिका ग्रन्थवनु व्यासराजगुरुवर्य ग्रन्थवनु वासुदेवनरहर्यनुग्रहदि उर्वरितव वा विरचिसि मेरे ஷச்சந்திராச்சாரரிம்போ குருவசரா பராம்போ குருவசர பிராரிசூபே ரகுனா தீர் பிராசே புருஷ பிரத ர रागद्वेषगळ गलतो रैयुतत तल्ननु रागदिन्द रागद्वेषर तङ्गदिङ्ग भजस जनके भोग कल्पतते अरिष्ठव नीकि साधुभोग ळीव योगि जन मनोनयन प्रस श्रीराघवेन्द्रर परावतारर योगि जन मनोनयन प्रस श्रीराघवेन्द्रर परावतारर ಪ್ರಾರ್ಥಿ ಸುಬೇ ರಘುನಾಥೀರ್ಥರ ಸುಬೇ ಪುರುಷಾರ್ಥ ಪ್ರದರ ಪ್ರಾರ್ಥಿ ಸುಬೇ ಪುರುಷಾರ್ಥ ಪ್ರದ